जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आ गए हूँ फिर से मोर एक मिनी व्लॉग लेके। तो संगवारी हो, आज का होथे, हमन देखथन, चलो। तो संगवारी हो, मैं जावत हूँ यार, अब वीडियो ल देखत हो तो पता चल ही जाही मैं कहाँ जावत हूँ तेला। बात तो सही है। तब तक ले आप मन देखत रहो ओवर ब्रिज ला हमर। संगवारी हो, मैं हा पहुँच गे रहेंव हमर दुकान माता रानी पटेल मोबाइल, जिहाँ मैं हा मोबाइल रिपेयरिंग, एसेसरीज अउ मोबाइल बेचे के काम करथों यार। त शॉप ला मिही खोलथों आके सुबह सुबह। अउ यार, ये शटर बहुत वजन हो गए हे, एमा ग्रीस डाले लगही। त अब हमन शटर उठा के भाई सीधा अंदर चले जाथों। भाई शॉप में आके अपन लाइट वगैरह ऑन करथन अउ पंखा भी चलाना जरूरी, बहुत गर्मी लगत रहिस हे भाई। पंखा के हवा पड़ते ही तुरंत मैं बैठ गया और दुकान के साफ सफाई करे के बाद भैया ह पूजा पाठ करे के शुरू कर देथे। अउ आप मन दुकान के पूजा करथो कि नहीं यार, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। तब मोला सामान ले बर जाना रहिस मोबाइल के, अउ बीच में मिल गए मोला साहू भैया के मोबाइल दुकान। तो भाई साहू भैया से हमन ह मजाक मस्ती करत निकल जथन मोर काम से, जहाँ मेला सामान लेना रहिस हे, अउ वो सामान का लेना रहिस, थोड़ा देर में ही पता चल जाही आप सब झन ला। दुकान में भैया के, अउ ये हरे लोमेश, ये यहाँ के भाई काम करथे, अउ ये शॉप हरे गुरुदेव सेल्स, हमारा भैया के, अमित गोलछा नाम है तेकर। अउ मोला सिर्फ लेना रहिस एक छोटे से मेन पत्ता, अउ रवि भाई देख के खुश हो गए। अउ मैं जब दुकान से आया हूँ, तब देखता हूँ हमार दुकान में खड़े हुए गब्बू भैया, सीजी स्टार, अउ साथ में डोमन भाई भी आए रहिस हवे। त हेलो हाय करथन हमन ह, अउ बातचीत करके संगवारी हो, मैं लग जाता हूँ अपन काम में। त संगवारी हो, वीडियो अगर पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।